मे आई कम इन सर? यस, कम इन। आइए बैठिए। थैंक यू सर। हम संजना के सहेली बानी और उनकर सर्टिफिकेट लेवे आयल बानी। एक्चुअली उनकर शादी हो रहल बा त यही से वो ना आ सकेली। ओ, ये तो खूब खुशी के बात बा। हाँ जी सर। श्रीवास्तव जी को बोलो संजना का सर्टिफिकेट लेकर आवे। जी। और सुनो, इन लोगों के लिए पानी भी लेकर आओ। ओके सर। अच्छा सर, एगो बात पूछी? हाँ हाँ जरूर। ई कॉलेज के सब लड़का और लड़की अभय के नाम से इतना काहे डरेला? बेटा, अभय के नाम से डरेला ना। अभय के सब लड़का लोग खूब इज्जत करेला। पर तू अभय के कैसे जानत बाड़ू? अरे सर, यहाँ के अभय के कैसे ना जानब, यह तो उनका प्रेमिका बानी।